संगवारी हो, ये है बुधवार के दिन के ही रात के समय, अउ चावल ला जेन हे मैं ह बढ़िया से मिक्सी म पीस लिए हव। भिगा के तो पहली से रख दे रहे हव चावल ला, तो ओखरे जेन हवय ना पेस्ट बनाए हन, ओखरे जेन हे माता के लिए हमन ह पद चिन्ह जेन हे बनाथन नया चावल के। तो देखो, थोड़ा से जेन हे मैं ह ये जगह पहली ऐसे ही जेन मैं रंगोली बनाथव संगवारी हो, काबर कि बहुत कलर कलर के तो रंगोली बनाथन, लेकिन हमर जो धार्मिक पूजा पाठ में हे ना, हमला यही प्रकार के जेन हवय रंगोली चौक जेन हे पुरना चाही। तो मैं बस ऐसे ही चौक पुरथव, फिर एक कमल के फूल बनाथव। वही कमल के फूल के बाद जेन हवय मैं ह माता रानी के चरण चिन्ह बनाथव। दोनों आके यहाँ पे खड़े होवय अउ कमल के फूल जो हे उखर लिए हमन ह रखे हन, अउ ओखर बाद आके फिर आसन म जेन हे विराजमान होवय, ऐसे करके। तो फिर छोटे-छोटे जेन हवय हमन ह फूल जेन हे बना लेथन, अउ बना के फिर माता के आते हुए चिन्ह जेन हे वह पद के चिन्ह जेन हे हमन ह बना लेथन। तो वही प्रकार से जेन हे मैं ह काम ल करे संगवारी। फिर रात के समय होगे, देख सकथो आप मन ह पूरा कंप्लीट लिपाई अउ जो बहराई हे वो काम होगे हे, पोछा लगाई के काम। घर इतना सुंदर दिखत हवय कि झन पूछो। किचन ला देख सकथो आप मन ह, कहीं पर भी एक ठो कचरा नहीं दिखाई देत होही आप मन ला, है ना। तो रात के समय ये सब काम ला जेन हे किचन के बहुत सुंदर से जेन हे करके फिर सोना चाहिए हमन ला। अउ आप मन ला दिखात हव पूजा रूम ला। तो ये जगह पूरा जेन हे मैं कंप्लीट रख दिए हव। अउ माता रानी ला भी आसन में नहीं बिठाए हव, मैं प्रातः काल जब स्नान कर लेथव तब बिठात हव। ओखर बाद ये हरे मोर पूजा पाठ के बर्तन, तो एक ठो टब में रख दिए हव। बाल्टी देख सकथव, पीतल के बाल्टी हे, फूल कांस के लोटा हर हे अउ फूल कांस के ये ह प्लेट हरे। तो एमा जेन हवय हमन ह रखथन कलश। ये है लोटा पानी के करे के, ये है दुआरी में मैं रखथव माता रानी बर। अउ जो भी सामान है, घंटी, दिया, ये सब ल जेन हे, अब ये सब जेन हे भगवान बर भोग लगाथव। तो तीन चार भगवान बर जेन हे मैं ह भोग लगाथव संगवारी हो, ओला जल देथव। तो देखो, तीन चार ठोक जेन हवय मोर पास प्लेट हवय, जेन म मैं ह भोलेनाथ ला और माता रानी अउ कान्हा जी ला, मतलब हमर जो लड्डू गोपाल हे, ओला भोग के रूप म जेन हवय प्रसाद चढ़ाथव। ये है आरती के थाली। तो इतना सारा बर्तन जेन हे मैं रोज के मांजथव संगवारी हो, तो बहुत अच्छा से साफ सुथरा करके ही हमला एक जगह रखना चाही। ओकर बाद आप मन ला दिखाथव जो जो प्रसाद मैं लेके आ रही हव वोला। तो ये है नारियल श्रीफल, एला हमन ला पहली दिन चढ़ाना होथे। अउ ओखर बाद जेन भी हवय सामग्री, वो सब ला आप ला दिखा संगवारी। अउ रात के बज गए हे, देख सकथव आप मन ह, 11 बज के 10 मिनट होने वाला है। अउ अभी तक जेन हे मोर काम ह कंप्लीट होइस हे। ओखर बाद फिर चलो हमन ह जो भी तैयारी करना है वो सुबह करना है, है ना। तो मैं ह दरवाजा ला लगा देथव संगवारी हो, काबर कि सब झन मन मोर घर के मन ह सो चुके हे। अब बस मैं ही बस बाँचे हव। तो बढ़िया से जेन हवय हमन ह माता रानी के आराधना करके, स्तुति करके सोबोन, ताकि माता हमर घर में विराजमान होवय, ऐसे करके। तो चला फिर सब जगह के लाइट ला जेन हे मैं ह बंद कर देथव। ये देखव, त संगवारी हो, सुबह जैसे ही हमन ह उठथन, मतलब 4 बजे उठथन, वैसे ही अपन घर के मेन गेट ला जेन हे हमला खोल देना चाही। तो देखो, मैं मेन गेट ला जेन हे खोल दिए हव। ओकर बाद माता रानी के आते हुए चरण चिन्ह के साथ आप मन ला जेन हे लेके चलत हव। और यहाँ पर मैं पीला साड़ी जेन हे नया वाला पहन चुके हव, देख सकथव आप मन ह। और ओकर बाद फिर मैं आप मन ला दिखात हव, जहाँ पर माता रानी के स्थापना करे हव, वहाँ तक लेके चलत हव। और कैसे करे हव आप मन ह देखियो। समय के कमी के कारण मैं थोड़ा सी दिखात हव। यहाँ पर लक्ष्मी नारायण के प्रतिमा स्थापित करे हव, बढ़िया से गौरी गणेश बने हे। यहाँ पर जो पुस्तक हवय ओखर पाठ करथव मैं ह। यहाँ पर जेन हवय अष्ट कमल दल बनाए हव, ओखर ऊपर कलश रखे हव, रोली रखे हव और नया चावल, दिया घी के, अउ एमा जेन हे आमा के पत्ता, एक ठोक रुपया, अउ अंदर में जेन हे ना एक सुपारी, अउ एक जेन हवय कच्चा हल्दी जेन हे रखे हव। ओखर बाद यहाँ पर जो भी धूप, कपूर, दिया, फूल, चावल, और यहाँ पर जो हमन ह लिए हन केला और आंवला अउ बिही, तो पीला कलर के ही लिए हव। यहाँ पर होम हवन के लिए जेन हवय रख दिए हव। तो चला फिर यहाँ पर जेन हे दिया ला भी रख देथन। ओखर बाद बढ़िया से मैं ह पूजा पाठ कर लेथव संगवारी हो। देख सकथव आप मन ह, यही प्रकार से जेन हे मैं पूजा पाठ करथव, वैसे ही करना चाहिए। तो ये देखा संगवारी हो, बढ़िया से जेन हे पूजा पाठ जेन हे मोर हो चुके हवय, काबर के पूजा थोड़ा से लंबा चलथे है ना, एखर कारण। तो गौरी गणेश, कलश और माता रानी और लक्ष्मी नारायण, मतलब दोनों के बढ़िया से पूजा आराधना हो चुके कि हे लक्ष्मी नारायण, हमर घर में आप मन आगमन करो और विराजमान हुआ, सुख संपत्ति दो, ऐसे करके यहाँ पर हूम वूम दे दिए हव। और दुआरी म जो हमन ह माता रानी ला पहली आह्वान करथन, वहाँ पर भी हमन ला जेन हे पूजा पाठ करना चाहिए। तो यहाँ पर भी एक दिया जेन हे मैं जला दिए हव और बढ़िया कुंकू बंदन से जेन हवय पर चिन्ह के पूजा पाठ करके और एक दिया हमला वहाँ पर भी जलाना चाही। और यहाँ पर माता रानी के भी पूजा पाठ होगे। मोर लड्डू गोपाल ला देख सकथो आप मन ह। यहाँ पर बढ़िया से पान के पत्ता, फूल और तुलसी पत्र जेन हे समर्पित कर दिए हव। और भोलेनाथ ला भी बढ़िया से पूजा पाठ, बेलपत्र और धतूरा के पत्ता जेन हवय, फूल हवय, ओला अर्पित करे हव। और आज जेन हे लड्डू गोपाल ला जेन हे मैं ह ठंड के कपड़ा पहनाए संगवारी हो, ओखर बाद जेन हवय यहाँ पर तुलसी माता के, भोलेनाथ के भी पूजा पाठ मोर हो चुके हे। माता रानी ला पान के पत्ता जरूर, मतलब भोग के रूप में पान अउ सुपारी ये सब जेन हे चढ़ाना चाही। ओखर बाद पूजा पाठ होए के बाद ये हर स्फटिक के माला, लक्ष्मी माता ला प्रसन्न करे के बहुत सरल उपाय हे संगवारी हो, स्फटिक मंत्र के जाप करना। तो यही जाप जेन हे मैं ह लास्ट में करथव, जय माँ लक्ष्मी के रूप में के नाम से जाप करथन स्फटिक माला से। बहुत प्रसन्न होथे माता लक्ष्मी ला स्फटिक माला जेन हे बहुत प्रिय हे। तो ओखर बाद फिर मैं शाम के समय संगवारी हो बनाए हवं खीर माता के लिए जेन हे भोग के रूप में। तो चलो फिर सब ला बढ़िया से व्यवस्थित कर लेथन, ओखर बाद संध्या के पूजन करबोन हमन ह। तो ये देखो आप मन ह संध्या आरती जेन हे करत हव। एखर पहिली जेन हेवय लक्ष्मी नारायण के पूजा प्रतिष्ठा से मोर बहुत अच्छा से जेन हे हो गे हे शाम कन के पूजा। अग्घन के गुरुवार के संध्याकालीन पूजा यही प्रकार से संपन्न होइस हे मोर। ओखर बाद फिर मंदिर मन म बढ़िया से दिया बाती सब तरफ जेन हे मैं ह जला दिए हव अउ पूजा कर लिए हव। तो माता लक्ष्मी अउ नारायण हमेशा कृपा दृष्टि जेन हे अपन बनाए रखय अपन भक्त मन के ऊपर, जो भी पूजा करय अग्घन गुरुवार में सबके मनोरथ पूरा करय। माता लक्ष्मी सबके घर में विराजमान होवय, यही मोर दिल से आशा हे अउ प्रार्थना करथव मैं ह माता लक्ष्मी से। तो संगवारी हो, बस मोला जो आथे वो आप सबके बीच में शेयर करथव। मोला ज़्यादा कुछ तो नहीं आवय, जो भी आथे वो सब परमात्मा के ही कृपा हे, जो हमन ह एक दूसर ला दिखाए के प्रयास करथन कि ये प्रकार से मैं ह करत हव, ऐसे करके। तो देखो, बढ़िया से जेन हवय धूप बत्ती, कपूर से, घी से अउ इत्र से, जो भी से आप मन ह माता ला प्रसन्न करना चाहत हव, अग्घन के महीना ये संगवारी हो, बढ़िया से प्रसन्न करव। फिर हूम जेन हे मैं दे देथव, ये देखव आप मन ह, दोनों टाइम हूम दे से ना घर में एक अलग प्रकार से शक्ति जेन हे आथे अउ घर में के वातावरण शुद्ध बने रहिथे। तो माता ला भी बढ़िया से अउ चारों तरफ भी मैं दिखा देथव संगवारी हो। तो आज के वीडियो कैसे लगिस हे जरूर कमेंट करके बताओ। आज गुरुवार के पूजा बहुत अच्छा से हुई। मिलबो अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय।